भाई बहुत प्यारा। हेलो फ्रेंड मु आपनकर सिपुन तो आज न्यू ब्लॉग नहीं आसी देखंतु पूरा फास्ट नाचमंट तो भाई माने मते इंस्टा रील्स रे मते बहुत पिला पचारନ୍ତି भाई तुम घर कोठी तमे कोन करूछ भाई माने मु पूरा आज ब्लॉग द्वारा सब किछि जने देबी तो भाई एई होछ हमर दुकान एई दुकान तो मैंने भाई घर को जिबी खाइबा भाई पूरा फास्ट टू लास्ट तक देखंतु ब्लॉग कोन करू हम घर केमती सब किछि जने देबी चलंतु अबे गाड़ी दे जाने भाई को रेट खरा हो देखुच ना प्रबल भाई खरा से भाई मो गाड़ी अच्छी माने गाड़ी माने कौन मो नंदू मुझे डाके नंदू मो नंदू से अच्छी आनी नहीं घर को जा भाई देखु तलू गाने जाऊँ देखिबार नंदू कौट अच्छी रे नंदू से अच्छी भाई देख को रेट खरा हो नंदू नंदू आमर ये अच्छी काड़े भाई प्रबल खरा देख आमर से अच्छी चुन चुंदुरा हाय कर भाई प्रबल खरा गोटे दही पैकेट ना रे भाई दही पखाल नहीं आज खाइबा दही पैकेट किनदेबा दही पखाल गुड भाई आम मार्केट देखो ये कोदला मार्केट दही पैकेट कि दही दही पैकेट भाई प्रबल खरा चल आ नहीं भाई दही किना दही पैकेट आसे आ कहीं तो मुहर देखा जाऊनी भाई आम नंदू को चलाउछन आम समीर भाई मो नंदू को चलाउछ समीर भाई तो भाई मु बसची गाड़ी रे खरा प्रबल होते खाई चाउन स्पीड आज खरा जोर अच्छी ना भाई आज खरा प्रबल अच्छी छाई छाई डाकुची पूरा भाई यही हूँ छचिना छक माने आम गाँ को जीवा रास्ता यहाँ छाई टे देखा गछना अच्छी बोलना से पटे भाई देख खरा माने छाई ये खरा भाई जो गाँटा देखा जो गाँटा से गाँटा आमर तो भाई यहाँ रोड बाट बिल बाड़े पलैबा जल्दी जल्दी पलैबा रोड बाट जाते गाड़ी नहीं जाते ना आम नंदू को रोड बाट जा पड़ो आमको देखेबी तुमको ला भाई गाँ भी पूरा देखेबी देख भाई पड़ा आसला आम सातनाल छक भाई अत पछ गोटे कदली दी खांदी अच्छी देखी खांदी तो गाड़ी के नहीं पड़ेगा भाई ये हूँ आम सातनाल छक एंट्री मारला आम गाँ भितर को है सात नल बोली मात्र भाई जंगल लगे सात नल भाई ये हूँ प्रफुल्ल आम गाँ आउ मत पिला भावे भाई आम भुवनेश्वर ना आम गाँव सात नल तो पिला मेसेज करती भाई तुम घर कौटी आ भाई कौन कौन तो भाई मोर प्रफुल्ल गाँ सात नल देखी पार्थ तो मुझे आपको तो देखा
भाई खरा पड़ा आसिला आउतरे जाई जाई खरा काटिला तमे कोची स्पीड जा बोल लगू भाई एमती खरा देखियो पड़ा पड़ी এই ভাই ଆମ ଘର ଦେଖ ଏଇ ହଉଛି ଆମ ଘର ଦହି ପ୍ୟାକେଟ ନେଇକି ଯାଉଛି ଘର ଭିତରୁ ଭାଇ ଇଏ ହଉଛି ଆମ ଘର ଏଇ ଉପରକୁ ଯିବ ଛାତ ଉପରକୁ ଆଇପଟେ ତ ଆମ ରୁମ ଦେଖ ଭାଇ ପୁରା ଅନ୍ଧାର ଘରେ କିଏ ବି ନାହାନ୍ତି କରେଣ୍ଟ ଅଛି ନା ନାଇଁ ଘରେ ଭାଇ କରେଣ୍ଟ ବି ନାହିଁ ଘରେ କରେଣ୍ଟ ଫ୍ରିଜରେ ପାଣି ତ ଥିବ ବହୁତ ଅଛି ପାଣି ଅଛି ଫ୍ରିଜରେ କିନ୍ତୁ ବନ୍ଦ ସବୁ ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ରୋଷେଇ ରୁମ୍ ଭାଇ ଆମର ଏଇ ହଉଛି ଭାଇ ଆମର ବାରିପଟ ବାଲକୋନ ଦେଖ ଆମ ଘରେ ଗୋଟେ ଭାଇ ଗୋଟେ କୁକୁର ଅଛି ସମୀର ପୁରା ପାଣି ପିଆର ବିଜି ମାନେ ପୁରା ସାହସ ଯାଇଛି ସେ ଆମ ଘରେ ଭାଇ ଗୋଟେ ବୁଲା କୁକୁର ବାନ୍ଧା ହେଇଛି ହେଲା ସେ କୁକୁର ଦେଖିବ ସେ ପୁରା ଏତେ ଖୁସି ହେଇଯିବ କଣ ସେ ଦେଖୁ ଦେଖୁ ସମୀର ଆସେ ଗୋଟେ ଦେଖ ତାର କିଛି କାମ ନାହିଁ ସେ ଆଜି କୁକୁର ମାନେ ଜଗିଛି ଯାଇନି ଡ୍ୟୁଟି ତାର ସେ ପୁରା ଖୁସି ହେଇଗଲାଣି ଦେଖ ପାଟି ଶୁଣୁ ଶୁଣୁ ଆସେ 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 କଥା ହେବା ଆସେ ସେ ମାନେ ସମୀର ବେଶୀ ପ୍ରେମ କରୁଛି ସେ ମାନେ ସମୀର ଉପରେ ବେଶୀ ପ୍ରେମ ତାର କାହିଁକିନା ସେ ଗୋଟେ ଥର ଆସିକି ପଳେଇଥିଲା ଟିକେ ଗେଲ କରିକିରି ତା ଖୁସିରେ ସେ ପୁରା ସେ ଖୁସି ମାନେ ଏତେ ଗେଲ କରିବା ପାଇଁ ସେ ପୁରା ଖୁସି ଭାଇ କିନ୍ତୁ ଆମ କୁକୁର ମାଇଟା ଅଣ୍ଡରା ନାହିଁ ଅଣ୍ଡରା ହେଇଥିଲେ ତ ଚୁପେଇବ କେନା ମାଇଟା ତ ଆମ ଉପରେ ଟିକେ ବେଶୀ ଶ୍ରଦ୍ଧା ହଉଛି ନା କଣ କେତେ ରୁମ ଗୋଟେ ଦଶ ଏବେ ଟିକେ ଆସି କେତେ ରୁମ ସେ ପୁରା ପୁରା ବାଇଆ ହେଇଯିବ ସେ ଏବେ ମୁଁ ବସିଛି ଆବେ ବୁରେଇ ଦେଲା ପୁରା ମାନେ ଏତେ ଭାଇ ସେ ଖୁସିରେ ପାଣି ବୁଝି ଦେଖ ଯାଇକିରି ଏତେ ମାନେ ସେ ପୁରା ସାହସ ଗଲା ଏତେ ଖୁସିରେ ଖୁସିରେ ପୁରା ମାନେ ବାଇଆ ହେଇଗଲା ପାଣି ପିଇଲା କେମିତି ଅନୁଜ ତା ମୁହଁକୁ ଦେଖ ମାନେ ସାହସ ଗଲା ଧୀର ହଁ अब मत मत ଟିକେ କଣ କହ यार ना भाई बहुत प्यारा नन्ही से प्यारी से प्यारा को पूरा देखो पूरा पूरा एते पूरा खुशी होला मुंड पोत दउची से आ काई पूरा आउट किस्टे सब कथा मानुची जे बुद्धि तार ଟିକେ खराब ଅଛି कामबुडी तम रहर भाव किना कर दबा ନାଇଁ ଭାଇ ଆମକୁ ବୋଲେ ଚୁବିବନି କାହିଁକିନା ବହୁତ ଛୋଟ ଥିଲା ଆକୁ ମୁଁ ଆଣି ରଖିଛି ବହୁତ ଛୋଟ ଥିଲା ତାକୁ ଆଣି ରଖା ହେଲା ସେଥିପାଇଁ ସବୁ କଥା ଶୁଣୁଛି କିଛି ହଉନି ଆଉ ଯଦି ଭାଇ ଆଉ କୁକୁର ହେଇଥିଲେ ତା ମୁହଁକୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ସେ ପୁରା ମୁହଁକୁ ଧରିଦବ କିନ୍ତୁ ଏଇ କିଛି ନାହିଁ ବହୁତ ପ୍ୟାରା ଆଉ ଗୋଟେ କିସ୍ଟେ ଆଉ ଗୋଟେ କିସ୍ଟେ ଆଉ ଗୋଟେ କିସ୍ଟେ ପିଣ୍ଟୁ ଖାଲି ଖାଉଛି ଭାଇ ଦାନ୍ତ କେତେଟା ଗଣିଆ କାଇଁ ଦାନ୍ତ ଦାନ୍ତ ସେ ଦେଖଉନି କଣ ଦାନ୍ତ ତାର ଭାଙ୍ଗି ଦଉ ବୋଲି କାଇଁ 1 2 3 4 ଦେଖାବେ ଦେଖାବେ ନାଇଁ ଦେଖୁନି ଲାଜ କରୁଛି ଆଜି ବ୍ରହସ କରିନି ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଲୁକେଇ ଦଉଛି ତାକୁ ଦେଖ ଦେଖ ପୁରା ଶୋଇଛି କେତେ ଦାନ୍ତ କାଇଁ ଶୋଇ ଦେଖ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ଭାଇ କଣ ଛୋଟ ବଡ ଦାନ୍ତ ତାର ଗଣି ହଉନି ଆଜ୍ଞା ପିଣ୍ଟୁ ଆଜି ଦୋକାନରୁ ନ ଯାଇକି ଆଜି ଖାଉଛି ଆଉ ଲୁଣ ପଡେ ନା ଦହିରେ ଆଉ ଦଉନୁ ଭାଇ ଦହି ପଖାଳ